जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ और मस्त हो। त संगवारी हो, देखव मेहर का करत हूँ, मोर चलत हे सिलाई के कार्य। तो संगवारी हो, अभी टाइम ल देखत हवो, 4 बज चुके हावय और मैं पानी कांजी भर ले हावों, कंघी वंघी भी कर ले हूँ। काबर कंघी तो ऐसे एकदम स्टाइल वाला करे नहीं हावों, सिंपल से करे हूँ, त उलझन निकाल के जूड़ा लगा ले हूँ। और आज दिन भर से सिलाई में बैठे हूँ संगवारी हो। देखो, वो जो दिखत हे ना, तेन मन ला पूरा सिले हावों। और ये लास्ट वाला ब्लाउज है मोर तीसरा नंबर के, तेन ला घलक सिलत हावों। और देखो कौन से डिजाइन के बनात हूँ गला ला, तेन ला देखो आप मन, पत्ती शेप में हावय संगवारी हो। तो दिन भर सिलाई के कारण ना संगवारी हो, आप मन ला वो ए पार के जो जो कार्य करे हो ना, तेन मन ला आप मन ला दिखाए भी नहीं हावो। और कटिंग तुरंतीच करके सिले हावो मेहर, और आधा तो सिला चुके हे। देखो, फिटिंग होए के बाकी हे, अस्तीन लगाए के और पाइपिंग लगाए के बाकी हे। तहान यहू हर सिला जही मोर। और मोर लइका मन घलक स्कूल ले आ चुके हे, त ओमन हर करत हे खाना पीना। तो संगवारी हो, चलो मैं हर सिलथों, फिर दिखाथों आप मन ला कैसे वाला सिलत हे वाला ला। अउ ओला भी सिले हो ना, तेन ला घलक दिखाहूँ आप मन ला। तो चलो आप मन बने रहो कंटिन्यू मोर वीडियो मा, और मिलबो आगे। संगवारी हो, मैं सिलाई विलाई करके उठ गए हूँ और हमर घर साइड आथे अयोध्या के निमंत्रण। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं हर बैक कैमरा से। तो हमन देखे ला जात हन, देखो कत्ते झन हमर गली में जावत हे। अक्षत कलश आपके सामने में आ रहा है। आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा। निमंत्रण पत्र भी आ रहा है अक्षत के साथ, अक्षत और निमंत्रण पत्र को आप जय श्री राम। जय जय श्री राम। घर घर भगवा छाएगा। एक ही नारा, एक ही नाम। जय श्री राम, जय श्री राम। एक ही नारा, एक ही नाम। जय श्री राम, जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। चलो, चलो, चलो। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अरे यार, मैं काम करती हूँ आज। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। रुचि भोग लगाऊंगे। अरे, मैं अलकरा। ओ मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। ओ मेरी झोपड़ी के भाग आज जागे। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। संगवारी हो, देखो हमर घर आगे निमंत्रण अयोध्या के। तो देखे हो ना आप मन कि पूरा निकले हे हमर गांव के जतेक झन मन हवे सदस्य मन, महाराज जी, तो सब झन मतलब घर घर कना जाके, तो गली गली में तो नहीं घुसाथे, रोड रोड में जावत हे संगवारी हो। तो हमू मन वही कन निकले रहे हवन, और मैं हर देखे हो ना सिलाई करत रहे हूँ, त मोला पता चलिस हे कि आवत हे इसे करके, तो पूजा उजा करके मतलब कि निमंत्रण पत्र देवत हावे संगवारी हो। और आगे अयोध्या जाए के निमंत्रण है ना। अब देखो तो संगवारी हो, आप मन ला मैं निमंत्रण पत्र मतलब कि जो अयोध्या से आए हे तेन ला आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। इतना मस्त, बढ़िया, भव्य और मनमोहक मतलब कि एमा जो दे हे ना चित्र, चित्र ही देख के इतना मनमोहक लगत हावे, तो बताओ वहाँ जाए से मतलब कितना आनंद के अनुभूति होही, ओखर तो बताए ही नहीं जा सके ओला। वो अनुभूति वहीं जाके ही एहसास हो सकथे। तो तो देखो, आप मन ला दिखात हव संगवारी हो मेहर। संगवारी हो, देखो, एमे पीला चावल डले हवे, है ना। और ये श्री राम जन्मभूमि मंदिर का विवरण हे कहात हे, मतलब कि एमे देखव कि पूरा जो भी जैसे भी बने हे, जो जो हे वहाँ, तो सबके मतलब कि यहाँ पे विवरण हावय, है ना। कितना लंबाई हे, कितना चौड़ाई हे, कितना दरवाजा हे, का का हे वहाँ, तो वो सब चीज के यहाँ विवरण प्रस्तुत हावय मंदिर के। और ए तरफ देखो हमर रामलला के मंदिर, भव्य मंदिर, है ना। कितना सौभाग्य के बात हे संगवारी हो। प्रणाम कर लेथन सबसे पहली तो इनला इही कन ले। और रामलला के जन्मभूमि तीर्थ क्षेत्र देखो, कितना भव्य, कितना सुंदर लगत हावय। तो संगवारी हो, हमर घर के मन ना सबो झन हर गे हेवे, मतलब कि शोभा यात्रा जो हे ना, जो निकले हे, निमंत्रण पत्र देवत हे तेखर। तो मैं हर नई गे हूँ, काबर कि मैं हर सिलाई करत रहे हूँ और यही पास से थोड़ा दूर गे हूँ भाई, पूरा नई गे हूँ, लेकिन थोड़ा दूर गे हूँ, काबर कि यात्रा में शामिल होना बहुत जरूरी हे। हमर प्रभु श्री राम के यात्रा हरे, तो ओमे भले पूरा नई गे हूँ, लेकिन आधा गे हावों मैं हर। और एला रखना है हमर भगवान जी के पास, निमंत्रण पत्र ला। तो यहाँ पे मैं रख देथों संगवारी हो, देखो पूजा स्थान में। और एती लइका मन ला देखो, और कितना सौभाग्य। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला दिखात हूँ जोन ब्लाउज ला बनाए हूँ, मतलब कि पूरा ब्लाउज ला नहीं दिखात हूँ, लेकिन एक ठो दिखात हूँ जे, मतलब कि इतना देर में बनिस हे, बहुत टाइम लगिस ओला बनाए में। तो कौन से डिजाइन के हरे तेन ला आप मन ला दिखात हूँ। चलो तो देखो संगवारी हो, तो ये बैक के हरे, है ना, और ये हरे फ्रंट, और ये हर हरे संगवारी हो नेट वाला ब्लाउज व्हाइट कलर के, है ना। देखो एमसीपी लगे हवे और जरी वर्क हे। सामने चौकोन गला और ब्लाउज स्लीवलेस हे संगवारी हो, स्लीवलेस बनाए हो ब्लाउज ला, ये वाला ला। और एकर प्रिंसेस कट में हवे और एकर हुक भी पीछे दे हे और दो ठो लगे हे बंदेज डोरी। और देखो कुंदरा ला, कितना सुंदर, एकदम प्यारा लगत हे, है ना, एकदम प्यारा से हवे। और दो ठो लगाए हे, मतलब कि दो बंदेज हावे, एक ठो ये वाला और एक ठो ये। और यहाँ से पीछे बैक हुक हवे, देखा यहाँ से। और ये बंदेज ला खोल के, मतलब कि बैक में हे हुक ह। और इतना सुंदर दिखत हे ना ये ब्लाउज ह, बहुत ही प्यारा लगत हावय। देखो आप मन, एकदम लेटेस्ट डिजाइन हरे संगवारी हो, और बहुत चलत हे, अभी ट्रेंड में हे ये। तो संगवारी हो, ये ब्लाउज कैसे दिखत हे, कैसे सिला हे, तेन ला कमेंट करके जरूर बताओ, जरूर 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 बताना संगवारी हो। काबर कि ना संगवारी हो, ये ब्लाउज मैं आप मन ला काबर दिखात हूँ आज, सिल के ही, और बाकी मन ला तो ले जाही दो चार दिन में, लेकिन ये वाला ब्लाउज ना संगवारी हो, ये हर हो सके तो अभी आही ले जाए ला, या तो फिर सुबह के आही ये ब्लाउज ले जाए बर। एकर कारण सोचेंव कि चल मैं आप मन ला दिखा देता हूँ ऐसे करके। तो आज दिन भर लगे हे संगवारी हो मोला सिलाई करत, और फिर आए रहिस हे ओकर बाद फिर सिलतेच रहे हो, उठे रहे हो, और उतना टाइम पता चलिस कि मतलब कि निमंत्रण पत्र आवत हे, जो अयोध्या से आए हे ना जो निमंत्रण पत्र, तो वो सब ला मतलब कि घर घर पास पूजा उजा करत हेवे और फिर थाली में ही देवत जात हवे। तो हमू मन ला मिल गे संगवारी हो, हमरो घर आगे निमंत्रण अयोध्या के प्राण प्रतिष्ठा वाला। तो देखे ना आप मन ला तो दिखाए ही हूँ, और सबो झन ह मतलब कि सबो झन चलो करके साथ में बोलत रहिस हावे, लेकिन मैं हर आधा दूर तक गेव और फिर आ गेव वापिस, काबर कि मोला पूरा फैलाए हो ना सिलाई के कार्य ला, तो पूरा समेटे नहीं रहे हावो, तो फिर मैं आ गेव। ब्लाउज ला आप मन ला दिखात हूँ और बताना जरूर से कमेंट करके कि कैसे दिखत हावे। और आप मन कौन कौन ऐसी वाला डिजाइन बना के पहिन चुके हो या बनवा के पहिन चुके हावो, तेन ला घलक कमेंट करके बताहू संगवारी हो, है ना। मोर लिए भी मैं बनाए हूँ, बट एकर जो डीपनेस है ना, वो मोर में कम रखे हूँ मैं हर, और ओला बैक में ज्यादा डीप चाहिए रहिसे, त ओखर ला मैं हर डीप बनाए हूँ, मोर ला कम बनाए हूँ। और एकदम प्यारा लगत हावे, है ना। सबसे सुंदर तो इसे फुंदरा मन एकदम प्यारा लगथे संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो। और बेरा ह घलक 6 बज गे संगवारी हो, 6 बज चुके हे, तो दिया बत्ती के समय हो गे हे। चलो फिर मिलथों मैं आप मन से, आप मन कहीं जाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ये वाला ब्लॉग ला यहीं पे एंड करथंव। मिलहूँ आप मन के साथ इसनेच नया वाला ब्लॉग के साथ में। वीडियो में अधिक दूर तक आथो संगवारी हो, त लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो, शेयर कर दे करो संगी संगवारी कना। अउ जोन नवा संगवारी मन हा जुड़त जात हव, तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दे करो संगवारी हो, जेकर से मैं जोन भी वीडियो डालूँ ना, तेकर नोटिफिकेशन आप मन तक सबसे पहला पहुँच जाए करही। तो संगवारी हो, मिलबो आप मन के साथ नया वाला ब्लॉग में। ये वाला वीडियो ला यहीं पे एंड करथों। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, जय श्री राम।